संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी सुबह के 7:30 हो गए हवय अउ मैं हा नाश्ता बनाए के तैयारी करत हूँ। बन तो बहुत टाइम के जा रहिस, लेकिन फल्ली दाना नहीं रहिस, खत्म हो गइस, त ओला लाए बर तुम्हार मामा गे रहिस, है ना, तभी लेके आइस हे, तब मैं हा बनाए स्टार्ट करत हूँ। अउ एती बर हे दे साबूदाना भिंगा के रख ले, अभी आलू, टमाटर अउ एती बर प्याज अउ मिर्ची, है ना। त मोला काट पीट के रख लियो, टमाटर बस नहीं कटे हवय। त कढ़ैया भी अभी चढ़ा दिया, गरम होथे, ओकर बाद फिर बनाहूँ। एती बर चिंटू छुपे दिखा जाओ, ये चिंटू तो छुपा था। ओकर छुपे छुपे देख, इधर आ तो, इधर आ ना, जल्दी आ, इधर आ। चिंटू नाश्ता करेगा? ये तो पानी बिस्किट खा चुका है ना, इसको नहीं मिलेगा। लो जाओ, आपको नहीं मिलेगा, आप जाओ, आप जाओ, आपको नहीं मिलेगा, आप जाओ, जाओ। पोहा भी नहीं मिलेगा चिंटू को, तो पोहा भी नहीं मिलेगा, नहीं मिलेगा। तो चला बना लेथों, ओकर बाद फिर आप मन से मिलते हैं। तो ये संगवारी, साबूदाना के खिचड़ी बन गए, हलवा। आवा आप मन भी जल्दी से नाश्ता करे बर। एती बर मैं चढ़ा दिए हूँ दाल, जस्ट अभी चढ़ाए, देखा लगी कुछ नहीं होय। त नाश्ता पानी कर लेबो, ओकर बाद फिर खाना पीना बनाए ले स्टार्ट करबो। तो मिलथन थोड़ा देर के बाद आप मन से। संगवारी हो, मैं चिंटू ऊपर जावत हन चावल मढ़ाए ला। ऊपर वो चिमनी बने हे ना, टावर, तेने में रख के आबो। ये दे, रख ली हम। अब यहीं पे रुको, मैं आ रहा हूँ। ये गिर जाएगा दोनों, दोनों बिसले। त ऊपर में मुलाकात करबो संगवारी, है ना, एला धर के लेगहूँ चिंटू ल बोही के। त एते संगवारी हो, आगे हमें ऊपर वो बीछ दी है चिरैया, चिरई मन आके खाही। चिंटू, चिरई के घोंसला हे ते। ठीक है संगवारी हो, तो चलब नीचे। तो संगवारी हो, अभी 12 बज के 23 मिनट हो गए हे अउ मैं हो गए हूँ तैयार, फुल एंड फाइनल, है ना। अउ हमन जाथन रील्स बनाए बर। अउ ये दे, जैसे तैयार होए बर करे हूँ ना, उसने पानी गिरिस रद रद रद, लेकिन धूप करिस ना, थोड़ा सूख गए हवय। त मैं जाथंव एती बर महानतम। एकर गेटअप ला देखा था। मैं तो तैयार होए वाला देख ले। तो चला चलथन। हाँ, लेकिन पूरा काई मन रच गे। अब पूरा बारिश ह बंद हो जाही ना, त दीपावली आही, त साफ सफाई होही, त सब ये काई मन ह घसराही। संगवारी हो, हमन ह रील्स बना के आ गए हन, अउ मैं हा सब ला निकाल लिए हवं, अउ साड़ी ला भी ऐसे पल्ला लेके पहिरे हवं, मतलब एला बोलथे सीधा पल्ला, त मैं हा उल्टा पल्ला लेके पहिन लेथंव। अउ बाल अभी मोर गीला है ना, सूखे नहीं है, त एला मैं हा सुखोवत हवं। सिंदूर लगे हे। तो चला, मैं हा साड़ी ल ऐसे पहिन लेथंव अउ सब सामान मन ला रख देथंव, ओकर बाद फिर आप मन से। तो संगवारी हो, अभी 3 बज गए हवय अउ हमन जाथन थोड़ा से घूमे ला, काबर के आज भैया भी घर में हवय ना, त जाथन अउ अम्मा ल कहत हन, त अम्मा नहीं जाओ कहत हवय, काबर के वो कुछ खाए पिए भी नहीं ना, तेकरे ले। ए ले, चल। त मैं, दीदी, भैया, चिंटू अउ तुहर मामा, चारों पांचों झन जात हन। अरे, कालू। तो कालू बर समोसा दू ठो ठीक ले रहा। हाँ। एक बार समोसा बेटा के ले रहा है। मोर पर मत लहा। ए, देवो पारा जाके बेटा। आथन घूम के सैर सफा। ओही कर रखा है, खिड़की करा। जाबे। तो संगवारी हो, हमन आ गए हन। मैं इसने आ गया संगवारी हो, चड्डे पहिरे। ओ दे, फिर आगे में चले, वो का काम करथे? ना, हाँ, खिड़की खोल दे बस। दोनों साइड के। खत्म हो गया, रील्स बनाबो कर। त ओ दे, ओ कना हे ना, बोरी जो ढकाए हे, ओ कना हे गुपचुप के ठेला एकर दोस्त के, त हमन ला ओही करा लेके आए हवय हा खवाए बर। अउ पहली 11वीं 12वीं ले यहीं पढ़े ना, 11वीं 12वीं ले यही वाले स्कूल में दे, स्कूल हे एकरा, इहे ला पढ़े। थोड़ा से आओ जी। पानी गिरही, पूरा पड़ही तहाँ जा, सोच ले। हाँ, ठीक है, बाद में फिर बंद कर देबे। त हमर, हमन ओकर लेबो ना, बंद कर दे पानी, लेकिन नहीं अंदर। चिट्टू क्या खाएगा? मोमोज और गुपचुप। मोमोज तो नहीं मिलेगा, गुपचुप बस खाना पड़ेगा। मोमोज। एक गाना सुना दे तो मिलेगा। चलो गाना गा दो। चिट्टू, एक अच्छा वाला गुड वाला गाना गा दो। बारिश हो रही है तो वो वाला, आजा मेरे माही तेरी याद आ गई वाला सुना। सुना ना। फिर मोमोज कौन देगा फिर? गाओ जल्दी तो मिलेगा। मैं मंगाऊंगी मोमोज, जल्दी गा। आजा मेरी माही तेरी चलो गा। याद आ गई, हल्की हल्की सी बरसात आ गई। इसको तो नहीं आता गाना। अब मामा इसके लिए मोमोज, मतलब मोमोज मत लाना इसके लिए ना। ओ देख, गुपचुप आ गया, देख। ये तो कुछ भी नहीं बोल रहा है। दूर रखबे ना, पानी रात हमें। अरे, इसमें तो प्याज डाला है, चिट्टू तो खाता भी नहीं है। वो तो प्याज वो भी मत खाबे, खट्टा चीज है। अब एला पानी ध्यान से रखो ना, ध्यान से मतलब। ए ले बेटा। ध्यान से मतलब ध्यान से। ए, पानी दे। नहीं, इस पर प्याज है, मैं खाऊंगा। निकाल दी हूँ बेटा, ये दे प्याज को। ते दे संगवारी हो, आगे हमन के भेल, ए मोर दीदी के, अउ ओती बर तुहर मामा अउ भैया के। चिपके जी दाढ़ी में तोर। निकाल देती तू। रहन देना। अच्छा, खाए हो के वो निशानी है। संगवारी हो, हमन आ गेन घर। जस्ट अभी आए हन अउ पानी वानी पी लिए हन। जाथन ओ मेर बैठबो। अभी तो वैसे भी 4 बजे से, तभी तो ना खाना पीना तो बनाना नहीं हवय। अउ बर्तन साफ तो हो गए, थोड़ा सा बस बचे हवे, दू चार ठो, बाकी सब हो गए हवय। तो थोड़ा देर के बाद खाना खाते हैं। क्या क्या है? हाँ, इसको दोनों को चिंटू खाएगा। कौन लाया बेटा? और हाँ, बाबूजी ने लाया चिंटू के लिए। अब मामी को देगा कि नहीं? और हम लोग कहाँ गए थे बेटा? और कहाँ पे घूम गए थे? इधर देख। और क्या क्या खाए? क्या क्या खाए? संगवारी हो, तुहर मामा अउ भैया गे रिहिस हे बाजार, तो ओमन लेके आए हे सब्जी, मुनगा। बाजार गेन, बाजार गेन, सब्जी बन, तभी फिलहाल गोभी बनही, गोभी, भिंडी, करेला, टमाटर, धनिया, अदरक अउ मुनगा। ये दादा, मुनगा गिर गे, खोजत हंव, गिर गे नीचे में। तो चला, पहले मैं चेंज कर लेता हूँ, ओकर बाद फिर काम कर सकूँ, नहीं तो मैं साड़ी पहिने पहिने तो काम नहीं कर सकंव। सामान ते मन ला रख देथव सबला, अउ चेंज कर लेथव, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ अपन गेटअप चेंज करके। तो संगवारी हो, सुबह के 7 बज गे हे अउ मैं बनात हवं नाश्ता। आज बनत हे पोहा। अउ एती बर हे धनिया पत्ती काट के रख ले हंव पोहा म डाले बर। अउ एती बर हे चाय, तुलसी इलायची वाले। ये बन गे हे। बंद कर दिया, थोड़ा सा गरम करहूँ एला। ये दे, तुलसी पत्ता। अब एमा डाल देथंव मैं धनिया पत्ती ला। तो पोहा बन गे हे ना, अब मैं ह गैस ला बंद करत हव, चाय ला थोड़ा सा गरम करत हव, चालू कर दे हव। तेरे संगवारी हो, पोहा अउ चाय सब झन के निकल गे, एखर तो खतम भी हो गे। थोड़ा सा बचे। एती बर चिंटू, दीदी, ओती अम्मा वो पालिश लगाए हे बाल म, काला वाले, अउ एती पापा बैठे हे। यमी है। कितना यमी है। और कौन गिराया सबको बेटा? हाँ, फंस गए। धनिया वनिया कुछ फंसिस हे। निकल गया, निकल गया। आप इधर आके बैठ गए थे ना, तो मामा उधर ना धनिया डाल रहे थे। पूछो तो। कैसे धनिया डालते हैं? मैं नहीं डाला हूँ, वही डाली है ना। कौन बनाया पोहा को? तुम डाले हो। तो मैं बनाया हूँ पोहा। तुम बनाए हो। इधर नदी में पोहा खाने गए। कौन गया पोहा खाने, चिंटू, बता तो। वो पप्पा। कौन सा पप्पा? वो गणेश पप्पा। गणेश पप्पा पोहा खाने के लिए गए हैं नदी में। पोहा खा रहे हैं। त दे जित्तू भी आगे, वो पोहा खाथे, वो हम सब खाए डरे। अब नानू हा जाथे, धोही मांजही सब ल। अभी मैं खाई नहीं ना। महू जात हँव मुंडू होहा।